जेन अभी आप मन सामने में देखत हो, ये हमर गांव के सबसे पुराना स्कूल है। ये जब हमन पढ़त रहे तब हमर सब रहिस हे के.एल. पिज्जा सर और पूर्णिमा मैडम। ये हमर गांव के सबसे पुराना पेड़, बरगद के पेड़, जेमे हमन बचपन से खेले हन। जब हमन पढ़त रहियो तो ये तीसरी क्लास बने रहिस हे। ये एकदम सुंदर दिखत। का नाम है नोनी तोर? हैं? हाँ, ये बोर्ड जो है पुराना हरे, एमे हमन दूसरी क्लास पढ़े हन, 2003-4 में पढ़े हन हमन यहाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, सागर साहू व्लॉग्स के एक नया वीडियो में स्वागत है। अभी बिहनिया के 8:30 बजत हे और आज के व्लॉग के शुरुआत सुबह 8:30 बजे होत हे। दरअसल आज हमर नोनी ल हमन छोड़े बर जात हन स्कूल। कतिक पढ़थस नोनी तें? तो ये हमर नासिका ह पहली क्लास में पढ़थे और ये बिहनिया के तैयार हो गए। के बजे तैयार हो नोनी? 7 बजे के। सुबह 7 बजे के तैयार हो गए। स्कूल के टाइमिंग है 10:30 बजे। ये 7:30 बजे एक बार जाके फिर आ गए, ओकर बाद में अभी 8:30 बजे एक बार अउ जाके आ गए, मतलब दो बार अभी तक स्कूल के चक्कर लगा के आ गए हैं। और एकर कहना है कि स्कूल अभी तक खुले नहीं है। ये तो हाय कर दे तो, ले, ले हाय कर दे, ऐसे हाय कर दे, हाय कर दे, हाय कर दे तो पुष्पा मैडम ला देखाहूँ। पुष्पा मैडम देखी नहीं, तोर फेवरेट पुष्पा मैडम हरे ना? पुष्पा मैडम के एकदम तारीफ करथे, है नी? हमर नांगर कोहरा प्राइमरी स्कूल में हावे हे, प्राइमरी में थवी का, है नी? प्राइमरी स्कूल में। दरअसल 10:30 बजे खुलथे, त का मामला है आज, काबर अभी तक नहीं खुले है और काबर हमर नोनी ह अतिक जल्दी स्कूल जाथे? आज उंचे जाके क्लास में पता करबो। त चलो आज के व्लॉग में संगवारी बने रहो। हमर नोनी ल हमन जात हन आज स्कूल छोड़े बर। पैसा बचिस हे? का चीज के पैसा नासु? फोटोकॉपी के पैसा बचे रहिस ते धर ले हस? हाँ। हैं? आप मत जाते। त ना, त मैं चल देथों, तो स्कूल देखूँ नोनी, अब्बड़ दिन होगे स्कूल देखे नहीं हों तुम्हर वो। मैं तुम्हर स्कूल देखे नहीं हूँ ना, अब्बड़ दिन होगे कथों त। मैं पढ़ रहे हूँ, वो निकल गए हूँ पढ़ के, हमर स्कूल अब्बड़ दिन होगे देखे नहीं, तो देखे बर जात मैं तोर सन। केदे बल जाबो बोले बता, ए बल जाबो, केदे बल जाबो, ए बल जाबो। अच्छा, ई डाहन जाथन, वहाँ दे तोर संगवारी मन तो वहाँ दे, वहू मन तैयार हो गए अब। हाँ, अतरी जान निकले करते हैं रोज के। सुने? ए नासु, सुनथस कि नहीं सुनस? नहीं खुले होही तो वापस आ जाबे। त दू घाव तो वापस आई गे हस, एक बार वापस आ जाबे, ओमे का है? अतरी जान जाए का 9 बजे तक खुलही, सुबह 7:30 बजे, 8 बजे जाबे त थोड़े ना खुल जाही तोर बर। बिहने स्कूल थोड़े ना लगत हे, शनिवार के दिन बिहने स्कूल लगथे, रोज के नहीं लगे। सुनत हस कि नहीं सुनत हस, बता ते। हमर घर के नोनी बिहनिया बिहनिया स्कूल चल देथे। चला, अउ तोर बैग कतिक गरू हे वो? नहीं? कैसे? के किलो हे तोर बैग? 4 किलो। 4 किलो? अउ चैन ह घलो टूट गे हवे करो। चैन नया लगा ल कभी, हैं? ये हमर गांव के सबसे पुराना पेड़, बरगद के पेड़, जेमे हमन बचपन से खेले हन। एदे मेर झूलना झूलन, बहुत पुराना। अब सब बचपन नंदा गे, त सब लइका मन मोबाइल में बिजी रहिथे, नहीं त इहिचे खेलन पूरा, लइका मन इकर मिले सब झन। चल नासु, चलो, चलो, चलो। नासु तोर संगवारी सुते हे दे। नासु तोर संगवारी सुते हे दे। हाँ। ये देखो संगवारी, हमर गांव के नाम नांगर कोहरा लिखा हे। और ये हमर स्कूल, जब हमन पढ़त रहेन तब अइसन कुछ नहीं बने रहिस ना, बाउंड्री वाला वाला कुछ नहीं होय रहिस हे। अंदर में आप ला थोड़ा सीन दिखाहूँ, हमन केदे केदे क्लास में पढ़त रहेन अउ का का करत रहेन तेला। ये एकदम सुंदर दिखत। का नाम है नोनी तोर? हैं? आकांक्षा। आकांक्षा। अउ कतिक क्लास में पढ़थस तें? पहली, पहली। एकरे संगवारी हरस? हाँ। ये नासु, तोर संगवारी हरे ना वो? के बजे खुलथे स्कूल ह? 9 बजे। 9 बजे? त ये हमर घर के नोनी ल बताओ जी तुमन ह। सुबह 7:30 बजे आके दू घाव चल दे हे वापस। नोनी ते ह काबर सुबह ले आथस बता तो। हैं? काबर बिहने ले आथे? काबर बिहने ले आथे नोनी? नहीं जाने। आगू में बैठे बर। आगू में बैठे बर? हाँ। मतलब आगू में बैठे नहीं मिले कहिके सुबह ले आ जाथे? कतिक पढ़थस नोनी? पाँचवीं। अउ ते ह? पाँचवीं। दोनों झन पाँचवीं पढ़थो? हाँ। और ये मन ह, ए पहली? हाँ। अउ ये मन ह? पाँचवीं। यहू मन पाँचवीं? हाँ। या, ते नानचुन हस नोनी, तहूँ पाँचवीं पढ़थस? तुम्हारी स्कूल के यहाँ प्रिंसिपल कौन हरे? लाल मैडम। लाल मैडम ह? प्राइमरी स्कूल के? हाँ। अउ है ये मिडिल स्कूल के? मारकंडे। के झन सर ही हैं? के झन सर मैडम है? हाँ। मिडिल में दो सर और दो मैडम। बने पढ़ाथे नहीं मैडम मन ह? मोबाइल ला पूछा मन पाँच। हाँ। त तुमन पाँचवीं पढ़था त तुमन मैडम मन नहीं पढ़ाए? ए डाहन के मैडम मन नहीं पढ़ाए। त सर मन तो पढ़ात होही ना? हाँ, ए डाहन तो कुछ ए डाहन, ओ डाहन नहीं, तुँहर सर मैडम मन बने पढ़ाथे त नहीं पढ़ाए? हाँ। पढ़ाथे ना? कोनो सर रहे, कोनो मैडम रहे, पढ़ाना चाहिए बढ़िया। तोला नोनी, पुष्पा मैडम ने पढ़ाथे का तोला? हैं? पुष्पा मैडम एकर सेती जानथों मैं, हाँ, जब भी नोनी ल ना पुष्पा मैडम के नाम लेथन, तहन एकदम चुप हो जाथे। नासु हा भारी डराथे पुष्पा मैडम ला। तेकरे कारण पुष्पा मैडम ला जानथों, देखे त नहीं हों। आज अगर आ जाही स्कूल में तो देखे ल घलो मिल जाही। तो ए डहान देखो संगवारी हो, आचार्य जी आवत हे दे, जेन ह अभी स्कूल ला खोलही, सब लइका मन भारी उत्साह, और रे, सबको एकदम तैयार। चल नासु, तोर खुलने वाला है गेट अब। ये चलो, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी। नासु बर आगू में जगह रखू, नहीं त बिचारी रोही फेर। आगू में आहे, कतको जान के आगे इंतजार करत हे। पूरा हमर सब्सक्राइबर ही है ना। चलाओ जी, आओ, चलो भीतरी में चलो। ये पढ़े बर दे। पहली बार संगवारी हो स्कूल के अंदर में व्लॉग बनात हों। बहुत दिन से मैं चाहत रहूँ कि स्कूल के व्लॉग बनाऊँ करके, लेकिन कुछ कारणवश बना ही नहीं पात रहूँ। तो आज हमर नोनी ला स्कूल छोड़े के बहाना आज हमर स्कूल के मैं नज़ारा आप मन ला दिखाहूँ, जिहाँ हमन पढ़ाई करे हन। ये पूरा स्कूल के माहौल है, ठीक है। ये बीच ग्राउंड है, मैं आप मन ला पूरा एक बार गोल घुमा के दिखात हूँ। हमार गांव नांगर कोहरा के स्कूल बहुत कुछ नया बन गए है। जब हमन पढ़त रहेन तब बतात हूँ ना आप मन ला कौन कौन से पुराना स्कूल है जिहाँ हमन पढ़े हन और कौन कौन से जेन है नया बने हैं। कक्षा 8वीं तक हमर गांव के स्कूल हावे इहाँ। व्लॉग थोड़ा लंबा होही चलही, पर हमर गांव के आज स्कूल के नज़ारा आप मन ला दिखाए बर जात हूँ। तो चलो संगवारी हो, अब स्कूल के आप मन ला थोड़ा थोड़ा नज़ारा दिखात हूँ। सबसे पहली हमर गांव में जब से स्कूल बने तब से पुराना स्कूल कौन सा है? तो ये जेन अभी आप मन सामने में देखत हो, ये जो हिस्सा आप मन ला दिखत हे, ये हमर गांव के सबसे पुराना स्कूल है। और वो वाले एरिया में भी। तो चलो अभी अंदर आप मन ला दिखात हूँ। और जब हमन पढ़त रहेन तब हमर पहली क्लास कौन से रहिसे, दूसरी क्लास कौन से रहिसे, आप मन ला पूरा नज़ारा दिखात हूँ, ठीक है। तो ये हमर गांव के स्कूल अभी पूरा नवा बन गए, पूरा टाइल्स वगैरह लग गए रहे। जब हमन पढ़त रहेन तब कुछ नहीं रहिसे ना, खाली रहिसे। चलो अब आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ, ये हमर रहिस संगवारी हो पहली और दूसरी क्लास। जब हमन पढ़त रहेन ना, तो ये वाले जो हिस्सा दिखत हे आप मन ला, दो पार्ट में बटे, एक पार हमन पहली पढ़न और एक पार दूसरी, जेकर ब्लैक बोर्ड ये रखा है। और ये अभी हमन नया लग गए है, हमर लकड़ी वाले ब्लैक बोर्ड रहिसे करा। ये बोर्ड जो है पुराना हरे, एमे हमन दूसरी क्लास पढ़े हन। लगभग के साल हो गए बताओ भला? 2003-4 में पढ़े हन हमन यहाँ। हाँ, 2003-4 में पढ़े हन। पूरा लइका मन उत्साह देख। ए नासु, ते के जगह बैठत नोनी? पहली ओढ़ान है। अभी क्लास चेंज हो गए का? अभी कौन से कक्षा रही है? दूसरी। ये है दूसरी क्लास हरे ना? तीसरी। तीसरी हरे है। ये प्रांजल बाबू, ये देख। चलो चलो, पूरे स्कूल में, अरे लइका मन एकदम उत्साह हो गए भाई, हमन व्लॉग बनाथन। अभी देखो, हमन पढ़त रहेन संगवारी हो, तो ये तीसरी क्लास बने रहिसे। अभी ये का है जी? हाँ, एकर मैडम मन बैठे, लेकिन हमन जब पढ़त रहेन तभी तीसरी क्लास रहिसे, और ओकर बाद में हमन जब पढ़त रहेन तो ये चौथी क्लास रहिसे, ब्लैक बोर्ड के सामने में। अभी कौन सा क्लास हरे? पहली हरे? ये जेन अभी आप मन दोनों जस्ट उल्टा हो गए। जब हमन पढ़त रहेन तो वाले रहिसे, अभी चौथी क्लास ला पहली दूसरी बना ले हे। और का का लिखा है आप मन ला पूरा दिखात हूँ। काफी अच्छा है, बने पढ़ाई होथे नहीं जी? पहली और दूसरी, तीसरी कक्षा के हरे होती है, ओढ़ान है। तो चलो, अभी फिलहाल अभी मतलब पहली ना जेन जेन हमन पढ़त रहे तब के दिखा देथों, ओकर बाद में दिखाऊँ, ठीक है। चौथी तक आप मन ला क्लास दिखाओ जब हमन पढ़त रहे हैं, और हमन जब पढ़त रहे तब ये पाँचवीं क्लास रहिसे। ये हरे पाँचवीं क्लास संगवारी हो, जब हमन पढ़त रहे तब। अभी पूरा ना चेंजेस हो गए, पूरा बदल गए है। लइका मन एकदम चिल्लात, एकर कारण मोर ज्यादा आवाज नहीं है। और ये ब्लैक बोर्ड, सब लइका मन पूरा आगे है। कैसे वीडियो बनाथे, कहीं देखत हे व्लॉग ला, ठीक है। जब हमन पढ़त रहे तब हमारे समय में मैडम सर मन रहिसे, के एल पिज्जा सर और पूर्णिमा मैडम। पूर्णिमा मैडम हवे कि नहीं जी अभी? हवे ना? पूर्णिमा मैडम अभी भी हवे, 2005 में शायद ओकर ट्रांसफर यहाँ होय रहिसे, तो अभी भी हवे मैडम। हाँ, अभी मैडम सर मन तो कोई आए नहीं है, तो ओकर कारण अभी ओकर मन से परमिशन नहीं ले हूँ, मैं अपने आप बना देता हूँ। तो हमन जब पढ़त रहेन तब इतना अच्छा माहौल नहीं रहिसे। अब जोन जोन नया बने है आप मन ला दिखा, ठीक है। जब हमन पढ़ाई करत रहेन तब ये वाली स्कूल रहिसे, ये वाले रहिसे, और ये किचन शेड हरे, और ये जब पढ़त रहेन तब बनत रहिसे है। ओकर बाद अब का का नया बने है आप मन ला दिखात हूँ। ये पूरा नया बने है, और वो जो स्कूल दिखत है वो वाले पूरा नया बने है। और मैदान ऐसे नहीं रहिस, पूरा समतलीकरण करा है। बीच में एक ठन बबूल के पेड़ रहिसे, ऐसे बड़े जगह न जी, कहूँ देखे रहे होगा। एकर रहती में कटा है कहाथे। के बजे शुरू होही जी स्कूल जी तुम्हार जी? हाँ, के बजे शुरू होही? 10 बजे। 10 बजे। चलो वो स्कूल दिखाओ, नहीं वो स्कूल नहीं दिखाओ मैं, ज़्यादा टाइम हो जाही, व्लॉग ज़्यादा लंबा हो जाही, ओकर कारण मैं ज़्यादा कुछ दिखा नहीं पात हूँ। बाकी सब झन लइका मन के देखो उत्साह, सब झन मन आ गे हमर व्लॉग में आज के। सबको देखो, चलो हाय करो जी, सबको मन चिल्लाओ ना जी। चलन, चलो मैं जात ना, बाय बाय। जात हो जी, हो गए, हो गए, बाय बाय। सोचे नहीं संगवारी हो स्कूल के घलो व्लॉग बन जाही करके। दरअसल छोड़े बर आए रहे हमर घर के नोनी ला, लेकिन आज हमर स्कूल के भी नज़ारा दिखा ले हूँ। काफ़ी कुछ बदल गए है और अब पढ़ाई के स्तर भी जो है बदल गए है, एकदम बढ़िया। सब चीज़ पूरा व्यवस्था है ना, पानी, नल, जल। हमर समय में वैसन कुछ नहीं रहिस हे। तैं तो परदेसी मैना, जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन मिला के, मन मिला के दगा देबे का।